एगो हमारा इंस्टाग्राम पे ऐसे एगो वीडियो डालनी जो उनकी वीडियो आज हमारे 50 मिलियन भी क्रॉस कर रहा था। हम कबो ना सोच रहे कि शायद हमारे कबो इतना वीडियो चली। हमरा के जब 1000 लोग देख लेते रहे तो हम रात भर ना सोचती कहीं कि बाप रे बाप हमरा के 1000 लोग देख ले बा वन के लिख दे तो कहीं कि हमरा के वन के हमरा आईडी पे लिख ले बा हम स्क्रीनशॉट मार के रख ले। मगर आज आप सबके सपोर्ट से आप सबके देन से मेरा वीडियो 2 ही 4 घंटा में 5 मिलियन 6 मिलियन चल जाए। वाह वाह बहुत अच्छा लगा। इस वीडियो में भी बोल दे बनी जिससे गांव में कोनो गरीब बच्चा जब लागेला ज्यादा पैसा कमाए तो सोचेला कि हम अपना माई के अपना भौजी के अपना मेहरारू के तनी शहर घुमा दी। और गांव की मेहरारू के कुछ पता ना रहेला शहर के मामला में। वो मेहरारू शहर चल गई बिया और जब शहर से आपस आयल बिया तो गांव में के मेहरारू खोजे ली से जैसे मेहरारू एबे 2 दिन ना लोकन रहनु तो अगल बगल के ज्यादा टेंशन हो जाला। रिंके के माई लोकन ने कोई बिया का तो मेहरारू लागली सब पूछे जैसे जब उगाइल भी तो मेहरारू कहत ऐसो काकी कहीं कह रही काजी लौकत ना रही तू कहे हो तकबो पतोहा फोन कइली कि मैं आई रे शहर घुमा दे शहर में गई रहनी हो। बाप रे बाप शहर कैसन लागल हो ते बच्चियत ने एकदम जीव बिया करल हो त काहे ते बच्चियत नहीं ओई घर में खाई ओई घर में सूता ओई घर में होगो तो कहियो घूमे ना करनी शहर में ते माई तू नहीं। एक दिन हमार पतोहिया ना यार का पार्क में लेके चल गई रहे आ वही रकवा परकवा में मार पोखर निहर कोड़वा देला बड़ा सा आ ओई में बिटिया बेटा बूढ़ से घर निघर नहाता हो ओई में बेलजी हमार पतोहियो नहाती रह बहुत ये मजी आई ना हमा दी तो हम कोनी फिर भातर काटी भागे लेकिन ना लोगों में हम जब नहा रहे आई दिका स्विमिंग पूल में कहत रसा वाटर पार्क व माटर पार्क हमरा का हाथ में के वही पार्कवा में हो तलक वही में से वो लइका ना निकल तो रखिया लाल लाल भइल रहे तो हम कौन करे हई लइकवा को अखिया लाल काहे भइल बा त हमर पतोहिया कहतिया ई लइकवा डूब के पानिया में कुल लोगवा के चीजिया निहारेला। तो कुछ हमनी के परिवार में ऐसनो लइका बड़ा से जब वाटर पार्क में जाला से नहाए तो कुछ अलग लागल सा कारनामा करे उतना है ना जाला सा उ कुछ अलग कारनामा करल सा। ई वीडियो से को संदेश देले बानी कि अगर हमरी घर के हमार बेटी बहन जाती है ओई में तो हमनी के सतर्क होके नहाए के बा अच्छा है घर में कॉलेज पे नहाल का दिक्कत बा ओई में नहिले बिना का दिक्कत बा। कुछ आजकल बड़ा लोग इस चीज पर ध्यान देता तो हमनी की ये चीज नहीं करे के ये हमारे वीडियो बहुत ज्यादा चलल बा।